बीजापुर के पोलमपल्ली डोगल चिंतावागू नाला तीर पुलिस ह माओवादी के तीन सहयोगी मन ले हथियार अउ विस्फोटक करिस बरामद। आरोपी मन के कब्जा ले तीन नग जिंदा कारतूस, एक रिवॉल्वर, मोबाइल के संग डेटोनेटर अउ कई सामान होइस बरामद। आरंग क्षेत्र के महानदी म बंद हो चुके रेत खदान ले अवैध रेत खनन अउ परिवहन म आरंग एसडीएम अतुल विश्वकर्मा अउ तहसीलदार विनोद कुमार साहू ह करिस ताबड़तोड़ छापामार कार्रवाई। 13 वाहन, एक चैन माउंटिंग अउ एक जेसीबी मशीन ल करिस जब्त। रायपुर के कई ठिकाना म शुक्रवार तड़के फेर ईडी के परिस रेड। जानकारी के मुताबिक आईएएस अनबलगन पी के घर म अउ अशोका टावर, ऐश्वर्या किंगडम समेत शंकर नगर के कुछ बंगला म छापामार कार्रवाई। आईएएस अनबलगन पी के रायपुर अउ भिलाई स्थित घर म भी अधिकारी करत हे जांच। ओड़गी के बिहारपुर क्षेत्र म लोगन हाथी ले हे परेशान। रात म बहरादेव हाथी ह जंगल किनारे बने दू मकान ल पहुंचाइस नुकसान। हाथी आए के जानकारी मिलत ही लोगन रात म छोड़िन घर। ग्रामीण रात भर हाथी ल भगाइन। हाथी के जंगल म जाए ले लोगन लिहिस राहत के सांस। बीजापुर के उसूर थाना क्षेत्र के एक धान खरीदी केंद्र म माओवादी मन पूर्व सेल्समैन के करिस हत्या। सादा वेशभूषा म आए माओवादी मन टंगिया अउ चाकू ले वार कर वारदात ल दिहिन अंजाम। पूर्व सेल्समैन अउ किसान राममूर्ति गटपल्ली उसूर के हे रहइया। पत्थलगांव शिक्षा विभाग ह कठोर कार्रवाई करत तीन सहायक शिक्षक ल करिस बर्खास्त। बर्खास्त करे गए शिक्षक म संजय कुमार मिंज, अभिलाषा तिवारी, बसंत कुमार पाटिल के नाव हे शामिल। लंबा समय ले अनुपस्थित रहे म होइस कार्रवाई। दुर्ग के बोरसी क्षेत्र म रामाधार महतो के घर बागवानी म पहली बार रुद्राक्ष के पेड़ म फलिस तीन मुखी रुद्राक्ष, जेला देखे दुरिहा दुरिहा ले आवत हे लोगन, जेन ह हिंदू मान्यता के अनुसार देथे अद्भुत लाभ। कोरिया म भाजपा के वरिष्ठ नेता अउ पूर्व श्रम मंत्री भैयालाल राजवाड़े ह बैकुंठपुर महिला विधायक अंबिका सिंहदेव के खिलाफ करिस अमर्यादित टिप्पणी, जेला लेके अब विधायक के समर्थक मन खोलिन मोर्चा। आक्रोशित समर्थक थाना पहुंच के भाजपा नेता के खिलाफ कराइस शिकायत दर्ज। अंबिकापुर मनेंद्रगढ़ रोड म संचालित ई स्कूटी के शोरूम म लगिस आगी। आगी लगे ले जलिस कई स्कूटी, लाखों के नुकसान के हे अनुमान। सूचना मिले म फायर ब्रिगेड के टीम मौका म पहुंच के आगी म पाइस काबू। आगी लगे के कारण बताए जावत हे शॉर्ट सर्किट।